जय जोहार संगवारी हो। जइसे कि आप जम्मो झन मन जानथो कि हमर छत्तीसगढ़ राज्य ह स्थापना के बाद निरंतर विकास करत हवे अउ पाछू दू दशक म अब्बड़ अकन विकास करे हवे। फेर कोनो भी राज्य ला विकास करे बर बेटर ट्रांसपोर्टेशन के जरूरत रहिथे, जेमा रोड, ट्रेन अउ एयरपोर्ट ह प्रमुख साधन हरे। अउ संगवारी हो, हमन ह अपन ए चैनल म टॉप 5 रोड अउ टॉप 5 ट्रेन के बारे म बात कर डरे हवन, फेर अभी तक एयरपोर्ट के बारे म कुछु बात नइ करे हन। वइसे तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य म अब्बड़ पहिली के एयरपोर्ट अउ हवाई पट्टी मन ह रिहिस हवे, फेर ट्रांसपोर्टेशन ला अउ बेहतर बनाए बर नवा-नवा एयरपोर्ट बनावत हवे, जेमा हाल ही के बेरा म तो बिलासा देवी केवट एयरपोर्ट ह बने हवे। अउ हमर राज्य म हवाई यात्री के सुविधा अउ क्षमता ला अउ सुग्घर बनाए के बूता चलत हवे अउ नवा-नवा एयरपोर्ट बनत हवे। फेर संगवारी हो, का आप मन जानथो कि हमर छत्तीसगढ़ राज्य के टॉप 5 एयरपोर्ट कोन सा हरे? त चलो आज जानथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे रायगढ़ एयरपोर्ट। संगवारी हो, रायगढ़ एयरपोर्ट ह रायगढ़ मेन सिटी ले लगभग 9 किलोमीटर दूरिहा कोंडा तराई म समुद्र तल ले 241 मीटर ऊपर स्थित हवे अउ एखर रनवे के लंबाई ह 1200 मीटर हे। वइसे तो संगवारी हो, रायगढ़ एयरपोर्ट ला एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह संचालित करथे, फेर एह एक हवाई पट्टी आय, जेह मुख्य रूप ले एयरक्राफ्ट अउ चॉपर लैंडिंग बर उपयोग होथे। अउ ये एयरपोर्ट ला राज्य सरकार ह इमरजेंसी लैंडिंग बर बनाए हवे। अउ ये जम्मो चीज के संग-संग संगवारी हो, ए हवाई पट्टी ला राज्य सरकार ह आधुनिक एयरपोर्ट बनाए के प्रयास करत हवे, ताकि रायगढ़ क्षेत्र म घलो परिवहन सुविधा म विस्तार हो सकय। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे मां महामाया एयरपोर्ट अंबिकापुर। संगवारी हो, मां महामाया एयरपोर्ट, जेला जम्मो मनखे मन ह दरिमा एयरपोर्ट अउ अंबिकापुर एयरपोर्ट के नाव ले घलो जानथे, अउ ए एयरपोर्ट ह अंबिकापुर ले 12 किलोमीटर दूरिहा दरिमा म समुद्र तल ले लगभग 588 मीटर ऊपर बने हवे। अउ ए एयरपोर्ट ह 2C category के एयरपोर्ट हरे, जेमा 40 से 50 सीटर एयरक्राफ्ट ही संचालित हो सकथे। अउ एखर रनवे के लंबाई ह लगभग 1500 मीटर हवे। अउ इहू ह एक हवाई पट्टी आय, जेला छत्तीसगढ़ राज्य सरकार ह संचालित करथे। वइसे तो संगवारी हो, ए एयरपोर्ट ला मुख्यतः छोटे विमान अउ हेलीकॉप्टर के उड़ान बर इस्तेमाल करथे, फेर एमा अभी कोनो निर्धारित विमान संचालित नइ होय। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हवे मां दंतेश्वरी हवाई अड्डा जगदलपुर। संगवारी हो, मां दंतेश्वरी हवाई अड्डा, जेला जम्मो मनखे मन ह जगदलपुर एयरपोर्ट के नाव ले घलो जानथे, जेहा एक रीजनल एयरपोर्ट आय अउ ए एयरपोर्ट ह जगदलपुर के उरनाल गांव म समुद्र तल ले लगभग 555 मीटर ऊपर बने हवे। वइसे तो संगवारी हो, ए एयरपोर्ट ह लगभग 250 हेक्टेयर के क्षेत्रफल म बने हवे, जेमा एखर रनवे के लंबाई ह 3 किलोमीटर लंबा अउ 200 मीटर चौड़ा हे। अउ ये जम्मो चीज के संग-संग ए एयरपोर्ट ला इंडियन गवर्नमेंट के उड़ान स्कीम के तहत चुन के एखर सुविधा अउ क्षमता म विस्तार करके अउ सुग्घर बनाए हवे। फेर संगवारी हो, ए एयरपोर्ट म जादा आवागमन नइ हवे, काबर कि एह एक क्षेत्रीय हवाई अड्डा आय, जेमा जगदलपुर ले रईपुर अउ हैदराबाद जाए के सुविधा हवे। अउ इहू एयरपोर्ट ला घलो एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह संचालित करथे अउ ए एयरपोर्ट ह सर्व सुविधा ले बने हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हवे बिलासा देवी केवट हवाई अड्डा बिलासपुर। संगवारी हो, बिलासा देवी केवट हवाई अड्डा, जेला बिलासपुर एयरपोर्ट घलो किथे, अउ ए एयरपोर्ट ह बिलासपुर मेन सिटी ले 10 किलोमीटर दूरिहा चकरभट्ठा म समुद्र तल ले लगभग 276 मीटर ऊपर बने हवे। ए एयरपोर्ट ला ब्रिटिश गवर्नमेंट ह 1942 म ब्रिटिश एयरफोर्स स्टेशन के रूप म बनाए रिहिस हवे। फेर एला अभी 1 मार्च 2021 ले कमर्शियल सर्विस बर शुरू करिस हे। वइसे तो संगवारी हो, ए एयरपोर्ट ला एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह संचालित करथे अउ एखर रनवे के लंबाई ह 1535 मीटर लंबा अउ 30 मीटर चौड़ा हवे। अउ ये जम्मो चीज के संग-संग संगवारी हो, ए एयरपोर्ट ह हाल ही म बने हवे, तेखरे सेती एखर जादा डाटा उपलब्ध नइ हवे। फेर ए एयरपोर्ट ला अब्बड़ सुग्घर, बेहतरीन अउ सर्व सुविधा युक्त बनाए हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे स्वामी विवेकानंद इंटरनेशनल एयरपोर्ट रायपुर। संगवारी हो, स्वामी विवेकानंद एयरपोर्ट ला रायपुर एयरपोर्ट घलो किथे, जेहा छत्तीसगढ़ के सबले बड़े अउ मुख्य हवाई अड्डा हरे। ओखर संग-संग एहा मध्य भारत के दूसरा सबले ज्यादा व्यस्त एयरपोर्ट आय। स्वामी विवेकानंद इंटरनेशनल एयरपोर्ट ह रायपुर ले 15 किलोमीटर अउ नवा रायपुर ले 10 किलोमीटर दूरिहा माना म समुद्र तल ले लगभग 317 मीटर ऊपर बने हवे अउ एला एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ह ऑपरेट करथे। रायपुर एयरपोर्ट म हर साल ऑन एन एवरेज 20 लाख यात्री मन ह ट्रेवल करथे अउ 15,000 ले ज्यादा विमान मन ह उड़ान भरथे, जेखरे सेती ए एयरपोर्ट ह पूरा भारत म 28वां सबले बड़े एयरपोर्ट हरे यात्री व्यस्तता के मामला म। अउ संगवारी हो, रायपुर एयरपोर्ट के रनवे के लंबाई ह 2286 मीटर लंबा हवे, जेमा जम्मो प्रकार के विमान अउ चॉपर लैंडिंग के व्यवस्था हवे। अउ ए एयरपोर्ट ले आप मन ह रायपुर ले भारत के विभिन्न शहर मन में जा सकथो। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, ए एयरपोर्ट म बेहतरीन कैंटीन, यात्री प्रतीक्षालय, पार्किंग, गार्डन अउ अब्बड़ अकन सुविधा ले परिपूर्ण हवे, काबर कि ए एयरपोर्ट ह मॉडर्न टेक्नोलॉजी ले बने हवे, जेमा आप मन ल कोनो भी चीज के असुविधा नइ होय। त संगवारी हो, ये रिहिस हमर छत्तीसगढ़ के पांच प्रसिद्ध हवाई अड्डा। ये हवाई अड्डा मन में से कौन सा हवाई अड्डा में आप मन ह चल दे हवो या कौन सा हवाई अड्डा आप मन ला अच्छा लगथे, नीचे कमेंट में जरूर बताहू। अगर हमर वीडियो ह थोड़किन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दो। अगर चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला घलो दबा दो। आप मन से फिर से मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।